कुह्यां गए थे, फोन भी ना करया सै, अर ना किमे फोन करके बताई अक भाई के बात सै, के ना सै। चिंता हो रही सै मन्नै तो, बेरा ना बहू का के ढंग सै, के ना सै। इसी सूनी औलाद सै, कम तै कम बता तो दे अक भाई मेरी माँ चिंता करेगी, कोई फर्क ना पड़े। आगे माँ, के? हाँ बेटा। के ढंग सै? ढंग तो किमे कोनी। के बात है? के कही सै डॉक्टरनी नै? डॉक्टरनी तो नू बोली अक बोले जमा रेस्ट करना है, किमे काम ना करना। रेस्ट करना सै? हाँ। हाँ रे बेटा, बाळक पेट में तो म्हारे भी थे, हम तो सारा काम करया करदे। माँ, पहलड़ा खाण पाण में अर इब के खाण पाण में बहुत फर्क सै। पहलड़ी लुगायां में बहुत ताकत होया करती, पर इब की ताकत बच रही है? चल बेटी, कोई बात ना, रेस्ट बता राख्या सै तो तू रेस्ट कर ले। फिर मन्नै तो काम आली मुश्किल माचेगी, मेरे पै के इतना धंधा बनेगा घर का, कौन बड़ा ढूंढ सै। कोई ना माँ, मैं कोए काम आली राख ल्यूँगा, ले लेगी 5-6 हजार रुपये, दुखी तो कोन्या होगे। अरे बेटा। काम वाली क्यां तै राखणी है? मेरी बेबे रही सृष्टि, वा आ जाएगी माँ, मेरे बराबर की हो रही है और घर का काम सारा करे है। काम सारा कर लेगी के वा? माँ, मेरे तै भी घणा करे है काम तो वा। बेटी, तेरे माँ बापां नै कदे एतराज हो, ना भेजें? माँ, उननै क्यों एतराज होगा? के किसे बिराणे घर भेजणी है, उस्से की भाण का घर होगा। बेबे, देख ले भाई सुरेश, के करना सै। मेरे तो समझ आंदी कोनी या बात, अर नू अच्छी लागेगी के? अच्छा नै के हो रहा है जी? ये मेरी नणद तो सै ना, वा आ जाएगी, अड़ी बिड़ी में वे काम आवैंगे। ये बात भी साची सै बेटा। फिर नू सै, घर का बाळक तो घर का काम समझ के करेगा। हाँ। और नौकरानी तो नौकरानी आला ही करेगी, और फिर उसकी रुखाली करनी पड़ेगी। माँ, आगा आगा भी अपना खर्चा का ही घर होण लाग रहा है। 6-7 हजार नौकरानी द्यांगे, वे घर में बचाएंगे न्यू के न्यू? ठीक है सै। पाँच सात सूट उस्से के ल्या दियो। ठीक सै, फोन कर दिए तू, ले आऊंगा मैं जाके ना। ठीक। जा इब आराम कर ले। किमे ना करिए, मैं आप कर लूंगी काम। ठीक है माँ। कोई ना माँ, रोटी राटी तो बना राखी होंगी। हाँ, रोटी तो मन्नै बना राखी, रोटी खा ले। बेटा, एक काम तो सै, यो काम भी ठीक ए हो जाएगा, वा छोरी आ जाएगी तो, हैं, संभाल देगी सारा काम, मन्नै चिंता ना रहेगी, अपनी भाण नै भी संभाल देगी। या तो ठीक है माँ, अर मेरे भी खांसी सी होगी, किमे तो ठंड चेदन लाग गी। बेटा, माड़ी चाय घूंट बना ले अदरक की, और पी ले, और मन्नै भी दे दिए एक कप। पिए ना के तन्नै चा? अरे, थारी बाट देखूं सूं, चिंता में बैठी थी मैं तो। मन्नै तो इतनी चिंता हो रही, तम तो फोन करके भी नू ना बताओ, के ज्ञान सै अर के ना सै। किमे कोन्या माँ, नॉर्मल हो जाया करे ये चीज। हो तो जाया करे भाई, बड्डा आदमी नै बहुत होया करे सै घर में। या तो माँ जाणू सूं मैं। मेरे भी चा चढ़ रहा सै पोता पोती का, अक आज खिला ल्यूं। ना माँ, मैं तो भगवान तै या दुआ करूँ हूँ, सब किमे ठीक ठाक हो जावे। बस बेटा, चाहे राम पोती दे द्यो, पर सुथरी ढाळ हो जाए। डॉक्टर एक बार लिकड़ के आया नै, इसा बुशा हमू कर रहा था, मेरे तो चिंता हो गई थी। फिर नू बोल्या, भाई, खून की कमी है किमे तो, और किमे बोल्या टेंशन ले है। बेटा। टेंशन बता इसने क्यां की है? टेंशन तो क्यां की सै, फिर कर ली, आजकल लड़ियां नहीं साए काम सै, फल फ्रूट लिया कर, खून बन जाएगा। कोई ना माँ, मान देने ले आऊंगा, सृष्टि नै लेके आऊंगा जब। इब तो मेरे कोन्या याद रही, किमे दिमाग में वो टेंशन हो रही थी, अब घर का काम कौन करेगा, इस तो आराम बता दिया, मैं नौकरी करूं अक या घर का काम करूं। किमे थोड़ा बहुत मैं डिगा लूंगी, किमे वा छोरी कर लेगी। ना, उसका या बात तो मानू है, कर लेगी वा, हूँ भी इसके बराबर की सही। हाँ, या तो सही। और फिर काम या सारा करे सै तो इसकी बेबे क्यों ना कर लेगी? ना, या तो ठीक है माँ। अच्छे संस्कार दे राखे सै, तो इनके घर क्यां ना, इसी बात ना सै, बाळक ठीक सै। ठीक सै, मैं भी बातां में लाग गया। देख, तन्नै कितनी देर पहले चाय की कही थी, चाय बना ल्या दूं तेरे खातर? बना ल्या, और तू भी पी लिए, मैं मेरी बना ल्या। ठीक सै माँ, और उसनै भी कह दूंगा। मीठा कम गेरिए थोड़ा सा। मीठा मैं हूँ तेरे तै कम पीऊँ हूँ। बस तो, एक आधा काम तो कर लिया कर इब तू। ठीक सै माँ। तेरा भी तो चा चढ़ रहा होगा ना। बस सुथरी ढाळ दो कुड्डी हो जा, और किमे ना चाहिए। मेरी बहू भी सुथरी ढाळ रहे, और मेरे होण आळे पोता पोती भी बहुत सुथरी ढाळ रहे। और जापा, जापा तो मैं इसा बढ़िया काढ दूंगी, मेरी बहू की कती मौज कर दूंगी। पहुंच तो गई, ले फोन मिला ल्यूं हूँ जीजा के पास, आ जाएंगे लेण। हेलो। हेलो। नमस्ते जीजा। नमस्ते। कित रह गए आप? रह गया कित? के बात है? तो बताई ना के प्रिया नै के मैं आ जाण लाग रही हूँ। अरे मैं भूल गया, मन्नै के बेरा। ओहो, आप तो भूल गए, मैं और कद की खड़ी बाट देखण लाग रही, मैं ले फोन ए कर ल्यूं एक बार। ठीक सै, मैं यो आया 2 मिनट में। ठीक है, आ जाओ आप, मैं अड़ै वेट करूँ आपका, आपके गाँव वाले अड्डे पे। ठीक है, आऊँ मैं, तू इतने बैठ जा। ठीक है। ले, जीजा भी आ जाए इतने, अड़े बैठ के वेट कर लूं, और तो के करूं। ओहो, जीजा तो 2 मिनट का नाम ले था और आधा घंटा हो लिया, इब तक नहीं आ लिया। चल, एक बार फिर फोन करके देख ल्यूँ। बेरा नी के हो रहा इस फोन के, भी फोन भी ना मिल रहा। चलो, मिल तो गया, आ लेंगे तो। ओहो, जीजा भी फोन कोनी ठा रहे। अर सृष्टि, तू तो नई आड़ै, किसे नै जाणदी भी कोनी। अगर ना आए तो के होगा तेरा? देख लूं थोड़ी देर और बाट। अर थोड़ी देर के, सृष्टि, जाणा तो बेबे का ही है। देख लूं बाट, अर बाट तो के, जाणा तो सही है, तो बेरा ही है। बेरा नी कित रह गया जीजा, ना फोन ठांदा। ओ कुंभकर्ण के खानदान की, सो भी गई। जीजा, आपने तो जमा खून खा लिया मेरा। मन्ने कद तक खून खा लिया? मिला तो तेरे ते। पहले फोन ठाया, फिर मैंने 10 फोन मिला लिए, इब तक नहीं फोन ठा लिया आपने। अरे के करूं, इसमें तेल खत्म हो गया था, तेल गिरवाण चला गया था मैं, फोन नू ना ठाया, मैं पहुंचण आला तो सूं। प्रिया का फोन मिलता ना, आप ठांदे ना। रात नै लाइट ना थी, उसका फोन चार्ज कोन्या। अच्छा, ठीक सै। इब चल ना, अक आड़े बतलावेगी सारी। चलो, चलो। घर नै चालेगी, किमे खाओगी पहले? हाँ। ना जीजा, भूख कोनी, चलो घर नै चलो। ठीक सै, डाइटिंग पे होई रे। डाइटिंग पे तो के सूं, बस भूख कोनी, घर ते खा के चाली थी, मम्मी बोली खाणा खा के चली जा। हाँ, और किमे कहा मम्मी ने? ना, और किमे कोनी कहा, यही कही थी कि खाणा खा के चली जा। माँ कदे किमे और हिदायत दी हो तेरे ते? हाँ, थोड़ा समझाया भी है। अच्छा, के के समझा दिया ऐसा? कि बेबे के ससुराल में जा, थोड़ी संभल के रहिए, सुथरी ढाल रहिए, कदे उलाहना करवा दे। और ठीक ठाक है घर में सारे? ठीक ठाक तो है जीजा, घणे दूर पड़ जा। और जमाटा के पीछे ले लिया। ले लो, भाई राम राम। ले लो। अच्छा। नहीं, मैंने तो यही सोची थी, मैं या भी कति आगा खड़ी होगी गाम भी। दिख रोटी ना घेरी माँ नै आज इसते। इसे इसे काम के थम करया करो। अच्छा, तन्नै सारा बेरा है जणो म्हारा बारे में, आ जाए भीतर। और के? रुक जा, कहूँ हूँ माँ नै। आंदी है। माँ! ए बेटा, आ गई। आ जा सृष्टि। नमस्ते मौसी। हाँ, नमस्ते बेटा, आ गई। ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं बेटी। तेरे माँ बाबू भी ठीक ठाक थे ना? हाँ, सारे मौज में। सरक ले माड़ी सी। अच्छा, ठीक सै बेटी। बस, ये तन्नै बेरा सै, तेरी बेबे इसा हाल में सै। हाँ, बताई थी बेबे ने फोन पे। अच्छा, तो इब तन्नै संभालनी पड़ेगी। मेरे पर तो काम धंधा इतना बना कोनी कि मैं, तू करे कि मैं करूंगी। कोई बात कोनी मौसी, टेंशन ना ले, मैं आगी ना, माफ कर दूंगी। और फिर रही बात तेरी भाण सै, तू तो और भी गौर करके करेगी। जा री कड़े है प्रिया? वा भीतर बेड रेस्ट बता रख्या सै। अच्छा। वा तो बस लेटी ए रह सै बेटी, बासी बारी भी ना काढी सै आज मन्नै तो। ठीक सै, करने दो आराम, मैं आप कर लूंगी काम तो ही। ठीक सै, रोटी राटी तो मन्नै बना रखी है, रोटी खा लिए और चाय बना लिए, हैं? ठीक सै। आंदे माँ चाय की कह दी, इब इब तो तू प्या दे, फिर तो इससे पे नहीं कराना है काम। ले भाई, मैं प्या दूंगी, हैं? फिर ठीक है? हाँ, ठीक हूँ। ठीक है प्रिया? हाँ, मैं भी ठीक हूँ। बेरा ना मखा कड़े जा रही है प्रिया, आई हूँ जद की दिखी कोनी। ना, भीतर सो रही थी कमरा में। अच्छा। मन्नै तो ये आवाज गई सै। अरे तेरे ते आराम करना बता रख्या, किसने कही उठ के आने की तेरे ते? ओहो, तो के उठ के भी ना हूँ। हाँ रे, न्यू तो माड़ी थोड़ी तो हल्ले टल्लेगी। तो माँ, देख्या कोनी के स्पीड ते आई है, या भीतर ही नहीं जाके मिल लिया। अच्छा, तो बेबे का चा कोनी होंदा के? ठीक सै, चा तो मैं बना दूंगी बेटी, रहने दे तो। ठीक सै माँ, कोई ना, ले बैग ले जू इतने। मैं धर दूं आप पे। बोझ ना ठावे। ए माँ, भूल जू मैं तो। ठीक सै। हाँ, भूलिया ना कर। रहने दो मौसी, मैं बना लूंगी चा, भी ना दुखी हो। मेरी बात सुन, तेरा चीज किमे खाण जी करे ना खट्टा मीठा, तो मन्ने बता दिए। अच्छा, मंगवा दी मेरी बेटी खातर, हैं? यार तू भी बेटी बैंक कर रही है। ध्यान ताई राखिए इसका, ठीक सै? सृष्टि, घर नै आगी, बतेरी मेहमान नवाजी होगी, अपना बैग ठा अर भीतर हो ले। बेरा है जीजा, मन्नै तो लेके जाते आए थे, आप सारा काम करवाओगे मेरे पे। यो बैग तो थम धर सको हो कि यो भी मैं ही धरूं? ले जा, मन्ने माँ तै काम सै। ठीक सै, बेरा है सामने। ले माँ, यो काम तो सुथरा हो गया। तेरे सासू ससुरे किमे कहे थे के भेजण खातर, नाटण की कोनी करी उनने? अड्डे पर ते ल्या हूँ, घर ते कोनी ल्या। अच्छा, अड्डे पर ते ल्या इसकी। हाँ, फोन तो करया होगा तने उड़े। बेरा कोन्या, फोन प्रिया नै करया था। अच्छा, तन्नै ना करया? मेरे धोरै तो सृष्टि का फोन आ, बोली जीजा मैं तो अड्डे पहुंच गई, मैं आया। ओ, प्रिया नै सच्ची फोन करया था, अर जिब या आ ए गई फिर, तैं तो कड़ै जा था। या तेरी बुद्धि है ना, बेरा नी कित जाण लागी। भाई बूढ़ी होगी, इब सठियागी मैं, याद कोनी रहंदी बात। मेरी माँ कित बूढ़ी हुई है बे? होगी भाई, अरे पोता पोती खिलांदी खिलांदी फिर जवान हो जाएगी। सही कह है माँ, कह्या करै, बोले तो दादा पोता अर दादी पोती ये तो बराबर ही होया करै। बालक होए बाद बालक हो जाए अर आदमी के लिए। मोल तो ब्याज प्यारा हो सै, वो तो तन्नै तम कम प्यारे लागोगे, वो घणी लागेगी। हैं? ठीक सै माँ, इन्हें काम समझा दिए। न्यू है के बेरा ज्ञान सै अक कोन्या है, 2-3 दिन में काम समझाया बाद इसका आपे समझ में आ जाएगा। धीरे धीरे सारा काम मैं ही ला लूंगी मैं इसने। हाँ। इब न्यू सै दूसरे का घर का बेटा काम धंधा कोनी बड़ में आया करै, ना समझ में आया करै सै। समझा दूंगी बेटी, यो न्यू करणा सै, यो न्यू करणा सै, मन्नै के काम सै और। बस माँ, और तो के घणा वो करणा है। अपणा तो इब न्यू सै, डांगर का नै ढोर का नै घर का धंधा सै, यो ही करणा सै। ना, सही कह है माँ। एक बार आंगनबाड़ी में तो और ले जा रही सै ना, वो न्यू कहती वा शांति, हाँ। बोली वो कार्ड सा बणा सै एक जच्चा बच्चा का, अच्छा। तो वो आशा वर्कर होया करै ना, वो घरां ही संभाल जाया करै सै इस ढंग आली नै। तो कोई ना माँ, इब तो होगी वार, मैं तड़कै ले जाऊंगा इसने। हाँ, वो एक कार्ड बनाओगे और फिर उसका मिल्या करै सूखा दूध और किमे जच्चा का खाण की चीज, जिसका वो प्रोटीन प्रोटीन बताया करै सै। हाँ। वो मिलण लाग जाएंगे, टाइम पर दे देंगे, खून की कमी ना होगी। ना, ठीक सै माँ, तड़कै सवेरे ले जाऊं मैं वक्त पे। और ना, आजकल आली के ऑपरेशन बोल दिया नी, वार ना लगाऊं मैं। हाँ, ऑपरेशन आले तो माँ खटेबे हो जाएंगे। ध्यान दे माँ ना, तो ऑपरेशन की कोई नी जरूरत पड़े। बेरा ना माँ, कुकर तो रह जा, खाण की कमी सै के तेरे घर में किमे? बेटा, सुई सी खा भी सै, इसी बात भी ना सै, खांदी कोई नी। 24 घंटे लागी रहे। बेरा ना कित जा सै। उठदे, कल सवेरे 4:30 बजे उठ ली, उठदे न्यू बोली अक मन्नै तो खाण नै चाहिए। मैं बताण लाग रही, खाण की कमी तो सै कोनी, ना खाण, या खाण में कुचर भी कोनी, गिटा भी बथेरा सै, सुई सीधी खांदी कोनी फिर, हैं? ठीक। मैं भी कल आंदी आनी बाजार में 2 किलो सेब ले आई थी, आज एक सेब धरया सै, बता के कर ल्यूं। अर फिर भी नी लागदा। अर फिर भी न्यू कहेगी, "माँ, चक्कर आवें सै, माँ, चक्कर आवें सै।" भाई, मखा, मौसमी मासमी और ल्याके गेर दे, और तो के करां इसका? ठीक। दे देंगे, पी लिया करेगी। सुत्ती पड़ी ही थी। प्रिया? हाँ जी। के बात है? आ सै कोनी? बेरा ना, आज उल्टी लाग रही सवेर तै। कोई बात कोनी, उल्टी की तो दवाई ले राखी, वे दे दी। हाँ, दवाई तो ले ली मैंने। चल, माँ न्यू कही थी कि एक बार आशा वर्कर कै चालना है। ना, मेरी हिम्मत कोनी कती भी, बेड तै नीचे ना उतरया जा रहा। तो फिर जाया जा, थम जाओ। दवाई दुई कुकर देंगे वे? तो थम चले जाओ, दे देंगे ताती। एक दो बार तो जा ए आई मैं। तो फिर मैं एक काम करूँ, सृष्टि नै ले जाऊँ गेल्यां। वा के करेगी, उसका के काम सै? अरे तो वह बात सै, लुगाई ही बात, के बेरा लुगाई नै बतावै वा। ठीक सै, देख लो, बाकी माँ समझदार है, माँ नै ले जाओ, जै इसी ए बात है तो। माँ की दुखी होगी। दुखी हो तो के पैदल जाणा है? पैदल तो कोन्या जाणा, फिर भी ठंड हो रही है बाहर, मैं माँ नू ए ना लिकड़न देंदा। ले जाओ तो फिर उसनै, जाओ। ठीक सै, आराम कर लिए, अर मैं माँ नै कह जां, तन्नै दवाई दे देगी। ठीक है, तावळे आ जियो उल्टे। बसणा कोनी मन्नै उड़ै जाके नै। फिर भी। काम सर जाऊं। उसमें इतनी बालक बुद्धि है, कदे वा न्यू कह दे, बाजार चालो, खुआ पिया ल्याओ किमे, तो कह ल्याओ ल्यो। तो फिर क्या हो गया, बालक सै, हांड आवैगी गेल्यां, उसका जी ना करै। ठीक सै, जाओ। बेरा ना प्रिया तै घाल के दी थी रोटी, खाई भी कोनी। ले, वापिस धर दूँ घाल के। सृष्टि। हाँ जीजा। हो गया काम? हाँ, हो गया बस। तो चल, एक बार बाजार तै ही चाल के आणा है। बाजार में के लेण चालो हो? राजी मत होवै। अच्छा जीजा, बाजार में घुमाण जाओ और मैं राजी भी ना हूँ। तेरी बेबे की आ सै कोनी। अच्छा, अच्छा। और उसका आशा वर्कर कै कही थी ना माँ नै, तो उड़ै जाके आणा है। आंगनबाड़ी बाजार में है अपणै। फिर मेरा के काम है? उड़ै तो बेबे का काम है, उसनै ले जाओ। अरे उस पै उठा ना जांदा, मन्नै तो उसे ताईं कही थी पहले। ठीक सै, चलो मैं चाल पड़ूंगी। पर चाल। बाजार में घुमा के ल्याणी पड़ूंगी। इसका दे, चाल घुमा ल्याऊंगा। चलो फिर। और वा तो पहले ही कही थी, अक बाजार में जाण की कहेगी। उसका पक्का बेईमाना रहवै है। किमे बेईमाना कोनी रहंदा। बढ़िया वार कर दी। प्रिया, सै किमे आराम? मैं तो ठीक हूँ, तू न्यू बता, थमनै इतनी वार क्यां होगी? ए वार के होगी, तेरी दवाई के बारे में सारी बूझे पाछै किमे थोड़ा टाइम लग गया, और बूझे पाछै फिर मेरा मोमोज खाण का जी कर गया था, जीजे नै बाजार में लेगी थी। आए तू बावली हो रही है, तन्नू देखना चाहिए अक मौसी बूढ़ी लुगाई, वा एकली घर में। तो काम तो मैं सारा करके गई थी। फिर इब काम नै वार होगी ना, रात में 10 बजे जाके रोटी सब्जी बनेगी। बेरा है मेरे जीजे का मजाकिया है, बोले चाल घूम के आवांगे, हम थोड़े घूमण फिरण लागे उड़े। वो तो, और समझा के भेजा था, ना जाइए बाजार में, सीधा घर नै आ जाइए। तो समझाने में कौन सा गलत है? जीजा साली हां, मजाक मस्ती तो चला ही करे। मैं नू कोन कहंदी, फिर टेम होया करे घूमण फिरण का, मजाक मस्ती का। के बताऊं जीजी। ठीक सै जा, तावली तावली काम निपटा ले। ठीक सै। घूमना फिरना, मस्ती, जिन चीजां का डर था ना, वे ही होण लाग रही हैं बस। लो मौसी, गरम पानी मांगो थे। हाँ, ले बेटी। हाँ बेटी, घणा ताता कर ल्याई, बड़ा ठंडा हो जाण दे। ठीक सै, थोड़ी देर में पी लियो। हाँ बेटी, न्यू बता, तेरा उरे जी तो लाग रहा सै ना? हाँ मौसी, जमा लाग रहा है। देख ले, घर बरगा ए काम हो रहा सै ना? तो वो घर यो घर के न्यारा न्यारा है। न्यू सै बेटी, कई बार बालकां का ना जी लागे। ना मौसी। और देखे, उसका ध्यान पूरा रखा कर तू, हैं? ये तेरे पाछे मन्ने भी लार सा छोड़ दिया उसका। तो मैं तो बेबे ना बेड ते नीचे पैर भी ना धरण देंदी। बस नुए राखिए। और एक बात और कह दूं के? कह दो मौसी। बुरा ना माने तो। ना मौसी, आपकी बात का भी के बुरा मानना, आप तो मेरी माँ बरगे हो। हाँ, ये तेरा रिश्ता आड़े करवा दूं के? एक छोरा सै पंकज, पढ़िया लिखा, स्टाफ अफसर सै। मौसी, आप भी बिना बात की बात करो, इबे मन्ने पढ़ण दो ना। इबे मेरा पढ़ाई लिखाई का टाइम सै, इबे शादी का कोनी। ये छोरा बहुत सुद्धा सै, मौज मारेगी। मौसी, छोरा तो सुद्धा है, पर इबे मन्ने पढ़ण दो, मेरी पढ़ाई लिखाई की उम्र, मन्ने वो नौकरी लागणा है, उसके बाद में आप बता देनी, थमने इब ब्याह कर दो मेरा। अच्छा बेटी। हाँ। ठीक सै, मजाक करूँ थी मैं तो। ना मौसी। हैं, उस छोरे का तो रिश्ता हो रहा सै। अच्छा, ये करूँ थी मैं तो। अच्छा। और बस ये तो यो सै बेटी, सुथरी ढाली हो, बालक बुलक हो जाएगा ना, फिर तन्ने घरां भेज दूंगी। मौसी, मेरे भी चाह चढ़ रहा है मौसी बनन का। और या तो सही बेबे, इब के ढंग सै प्रिया का? ना, इब तो ठीक बताओ थी तबीयत, तड़के रोटी घाल के दी, वा नू की नू धरी है, खाई भी कोनी। फिर बेटी किमे फल फ्रूट काट के दे दे रे। ना, एक सेब खाया था। अच्छा। हाँ। दूध दाध दे दिया कर उसने, हैं? यार देखे, आड़े गली मोहल्ले के बालक इसे इसे बेटी, माड़ी देखे किसे का मुंह ना लाग जाइए। अरे मौसी, सारी ऊंच नीच मैं भी समझू हूँ, अपने बेरा मैं घर ते बाहर किते जाऊं भी हूँ। हाँ बेटी, समझदारी ते रहना चाहिए। अर किते बाहर जा जिब तो जमा ए आच्छी ढाल रहना चाहिए। ना न्यू कह देंगे, अक छोरी बुलाई थी अर आड़े यो हो गया। मौसी, मन्ने इबे बस पढ़ना लिखना है, इन चीजां मेरा कोई ध्यान कोनी, इस बात ते आप बेनचीत रहो। बस बेटी, या ए मन्ने तेरे तै उम्मीद थी। क्यों, तेरी भाण इसी सुधी सै, अर तू भी इसी सुधी सै, ज्यां तै मन्ने बुला ली। अर जै न्यू लागे भाई अड़िया चढ़िया बालक सै, तो आड़े क्यां नै बुलाऊं थी, हैं? अर मेरा तो बस जमा जी सा आ रहा सै, सारा काम कर ले सै, कति न्याल हो रही सूं मैं तो। मन्ने बताई कोन थी मौसी, मैं दुखी कोन करूँ आपने और प्रिया ने जमा भी। बेटी, ताता पानी और कर दिए मेरी खातर, नहाऊंगी मैं। ठीक सै। यार देखे, चूल्हा पै करिए। ना, ना, पानी तो चूल्हे पे गरम होया करे मौसी, किसी बात करो, ले कर दूं ना। राड़ का पानी तो खाज माच जा सै मेरा। ना, ना, बाल रखी, आँच धर दी हूँ थोड़ा सा। धर दे, देख, के सुधी छोरी सै, बिना ए कहे सारे काम कर ले सै। और फिर ऊपर तो अपनी भाण का भी, दवाई पानी का भी, मेरा भी दवाई पानी का पूरा ध्यान राखे सै। अक दवाई दे दूं मौसी ने, किस टाइम देनी सै, किस टाइम नहीं। अच्छे संस्कारां के बालकां का यो ही फायदा हो सै। चल, मैं करूँ फिर तेरा। किस छोरी गेले बात करने लग रहे हो? ऑफिस तो है, देख ले। मैं सोची आज तो मौका मिल गया जीजे का, बेबे आगे शिकायत लगाऊंगी। के बात, मेरा घर पड़वाना ही है के? ना ना, घर पड़वाना कोनी जीजा, मजाक करूँ हूँ मैं तो। डट जा, बेरा ना होया करता, मजाक मजाक में वो कहा करें, बोले हंसी में फांसी, वो काम हो जाया करे। घर बसाण आला हो ना, तो कितने ना पाट्या कर दे घर। अरे ये तो जीजा साले के मजाक मस्ती सै। डट जा, आपां ने मजाक मस्ती लागे है, पर कोई दूसरा देखे ना, वो न्यू सोचे, के बेरा के चक्कर है, न्यू कर खड़े बतलाओ हैं। दुनिया दिमाग लगाण की सै। ये बाल हटा ले, सारे होठां पर आ रही। अच्छा, तो या ये चलत्तर करण आई थी उरे। इसने तो मैं देखूंगी, बेशरम किते की। हो गया। प्रिया सुत्ती है के जागे थी? ना, प्रिया थोड़ा आराम करण लाग रही थी। मैं कह के तो आई थी कि उठ के थोड़ी चाय बना के आई हूँ, मखा पी ली प्रिया। ठीक सै, सेवा करया कर उसकी सुथरी ढाल, आगे सुथरा बटेऊ मिलेगा तने। ओहो, ना चाहिए मन्ने बटेऊ। इबे मन्ने पढ़ण दे, मौसी ते भी जिक्र आया था दिन में, मौसी भी लाग रही थी, तेरा रिश्ता करवा दूँ, रिश्ता करवा दूँ, बेरा नी के लाग रहा था रे। मैं तो मखा न्यू का बटेऊ कोन चाहिए, मन्ने बहू चाहिए है। किसी बात करो, हांसदी खेलदी अच्छी ना लगदी के थमने मैं? ना, ठीक सै, पढ़ लेगी, लिख लेगी ना, है, कामयाब हो जाएगी, सुथरा घर मिल जाएगा। यही तो सोचू हूँ। अगले आजकल है ना, सब कोई न्यू देख्या करे, पढ़ी लिखी नौकरी लाग्योड़ी होनी चाहिए। नहीं, काल ने ताने मारदी फिरेंगी सासू इसी, आजकल की सारी मेरी मौसी बरगी थोड़ी ना है। कोई ना, जब कोई नहीं ब्याह होगा तो मैं राख लूंगा। ओ हो हो, एक के दो खटाया ना करे। मतलब कहना के चाहूँ, मैं मजाक करूँ था, तू सीरियस ही होगी। अरे जीजा, मैं भी मजाक ए करूँ सूं। अच्छा, मैं न्यू कहना चाहूँ हूँ, प्रिया ने बुरा लाग जाएगा खामखा, इस तरह मजाक ना करया करो, सुन लेगी ना तो बवाल हो जाएगा खड़्या। तन्नू बेरा है, आंख बंद करके भरोसा करे मेरे पे। या तो है, प्यार बहुत है थारे बीच में। हाँ। तो तू आई के करण थी ऊपर इधर? मैं तो जीजा, बारिश का मौसम हो रहा है, मखा किमे सामान पड़ा होगा, ठा ल्याऊंगी। अर मन्ने के बेरा जीजा आड़े गर्लफ्रेंड गेल बतलाण लाग रहा है। तू ना सुधरे। सुधरना की लग गया था, बता। ठीक सै, आड़े तो किमे कोन पड़ा, बस एक ये तौलिया सूखण लाग रहा है, यो ले जा। लाओ, इसने तो मैं ले जाऊँ, और चाय बन रही है, आप भी पी लो आके। ठीक है। तू बता माँ, ये लक्षण ठीक सै? बावली बेटी, तेरे दिमाग में के बड़ रहा सै? इसी बात ना सै, ना तो यो छोरा इसा। अर देख, या छोरी भी बेचारी भली सै, मन्ने देख लिए सारे लक्षण। मन्ने अपनी आंख्यां देख्या है, अर जीजा साली का रिश्ता तो भी बदनाम होया करे, और इनने कर भी दी। बावली ना बने, क्यों दिमाग में बहम पाल राख्या सै? आगी समझ में? जीजा सै ना, अपनी छोटी साली ने बेटी समान समझ्या करे। माँ, मन्ने अपनी आंख्यां देख्या है, अर आंख कदे धोखा कोन खाया करे। तू आड़े ही बुला उन दोनों ने, अर तेरे मुंह पर सच्चाई बोल। इसा हाल में सै, क्यों टेंशन पाल रही सै? अर इब बुलाऊं सूं मैं छोरे ने, अर टींगरी ने भी, तेरा आगे रूबरू करवा दूंगी मैं सब किमे। माँ, वा कोई पड़ोसन कोनी जो मैं इसे झूठे आलम लगाऊंगी। मेरी ए बाण है, पर जो देख्या है वो ही कहण लाग रही हूँ मैं। यो बेईमाना सै ना, यो दिमाग का कीड़ा हो जा सै और घुन लगा दिया करे सै। अरे सुरेश, बेरा ना कड़ै बड़ रहे सै। सृष्टि ए, ए आइए बेटी एक बार। ताई इसा हाल में घणी टेंशन ना ले। के बात? हाँ माँ। इतने दांत क्यूकर पाड़ती आवे है? कुछ ना होया बेबे, नू क्यूकर बोलण लग रही है तू? कुछ ना होया। इसका क्यों रहा माँ? क्यों पारा हाई हो रहा है? डॉक्टर ने कह राखी ना, अक आराम तै बोल्या कर। आराम तै तो थम रहण दो जब ना। बेटा, इसका तो दिमाग में फितूर बड़ गया, फितूर। वो बेईमान आला कीड़ा बड़ रहा सै। न्यू कह सै जीजा साली सारी हाण बोल्या, न्यू गुट मुट बतलावै सै। तो गलत के कहूँ, या बता दे माँ। मेरे धोरे 2 मिनट भी ना बैठे हो। बेटी, ये गलत रिश्ते ना होंदे। अर छोटी साली सै, छोटी मोटी हंसी मजाक करे लिया करे सै। हो तो कोनी, पर इन रिश्ता मीन बरगे जुड़ जा ना, तो गलत ए बनाया करे। के बोलण लाग रही है? समझ सै तने क्याहें की? जीजी, किसी बात करण लाग रही है? के बोलण लाग रही हूँ? जो थारे लिच्छण है ना, वे ए बताऊँ हूँ। इब क्यां तै छो उठ रहा है? बेबे, किम्मे लिच्छण कोनी, कित्ते गलत ना हां मैं अर जीजा। तू है ना मन्ने पागल ना बनावे, घर बसाए बैठी हो अपना, समझ गई? ए, एक तो तेरा काम करया सै इसने, कितनी सेवा करण लाग रही। इब इसका तू यो बांधेगी के, गाभे बांधेगी के, पायां के चालदी का है? गाभे बांधण आले काम करे हैं माँ इसने तो। सुन गई के? झोला पैक कर ले, चली जा घर ने। कित चली जा? काम कौन करेगा? सेवा करण आ रही तेरी या। सेवा करण और भतेरी। तू कह था नौकरानी लगा लूंगा, लगा लिए। ए, क्यों खामखाई का पंगा करी सै? यो सुथरी ढाल बालक हो लेण दे, पाछे चली जागी या। मेरे पे इतना धंधा बना कोनी गा। माँ, जरूरी कोनी तन्ने करना, मैं आप कर लूंगी। मन्ने कोन चाहिए बेड रेस्ट, पर मैं ये चलत्तर ना देख सकूं। ठीक सै माँ, इसकी या भड़क ना मिटे, मैं इन्हें जाके छोड़ आऊंगा तड़के। क्यां तै छोड़ आओगा? आई भी एकली ए थी, चली जागी, बस कोन जांदी। बेबे ना हो परेशान, मैं चली जाऊंगी। अगर तेरे या गलतफहमी है तो मैं चली जाऊंगी आज। गलतफहमी कोनी, जो बात सै ना वा ए कह रही हूँ। और आइंदा मेरे घर कानी मुंह ना कर लिए, सीधी बात या है। पर बेबे, जो सोचण लाग रही है वो सही कोनी। बेटी, तू थारे घर ने सुथरी ढाल चली जा, और देखे तेरे माँ बाबू आगे कोई बात ना बताइए इसी, ठीक सै? ना मौसी, ये बात के घरां बताण की हो है, मैं बदनामी कोन बांधू थारे, जाऊं हूँ मैं। बदनामी माँ बाबू की होगी इसमें, उरे तो बांध दी, आगे और उनकी नाड़ झुका दिए। पर बेबे, जिसा तू सोच रही उसा कुछ भी कोनी। तू खड़ी हो ले जा, सोच लिया मैं जो सोचना था। काढ्या करे किसे ने? इब तो उरे तै धक्के मारे हैं, गेट तै बाहर भी धक्के मारूंगी। चुप हो जा, इस मुंह ने बंद कर ले। आए, तेरे ती डॉक्टर ने न्यू कह रखी, जमा बेड रेस्ट करना, तू चिढ़ावे इतनी। इनने फायदा ही तो ठा लिया बेड रेस्ट का, ना बतांदा तो ही ठीक था। माँ, हांडदी फिरदी है ना, तू उसने अड्डे तै ही तो छोड़ आइए, एकली जांदी अच्छी लागेगी। मैं जाऊंगा, फिर इसका बहम बढ़ेगा। बहम के बढ़ेगा? तेरा तो पायां तली लाग रही होगी, अक चला जाऊं, छोड़ आऊं मैं। ए, ठीक सै, तू आराम कर ले जा, मेरे पे बनेगा उतना मैं काम कर लूंगी, मैं छोड़ आऊंगी छोरी ने। देख ले माँ। देख लिया बेटा, ये काम होया करे सै। ये बहम है ना, दिमाग के घर का नाश करवा दिया करे। नाश। रिश्तेदारी खोगी वा न्यारी। नाश का ए काम हो सै यो, बहम करना, पेट पाप राखना मन में, और यो शक का कीड़ा तो बावला बड़े बड़े राजे महाराजा ने बर्बाद कर गया। मैं छोड़ के आऊं छोरी ने, एकली जागी। आपकी बाहण पे ही भरोसा कोन, चल मेरे पे ना कर, अपनी बाहण पे तो भरोसा कर ले।